घरवा देखी का करते सन भौज जावत का भौज बाहर ताऊ तो का करे आ सुन ना दादी घर का पराता दियाई हटे तो हरे आसारा पे बानी हम परात दे देनी तो ना होतन चल गनी बिरान का घर बैठे सोचनी कि ढेर दिन पर ससुर साइल बने बियाह शादी में तनी घूम ली ना घूम तो कैसा ना आई रे अंसुआ घूमले नाही या हां ना ठीक है बाटे जाती तनी घर में काम बाटे हो ए पिरांका आई थी मंगलहिया कहलिया अच्छा ठीक बा जा तनी कान में के दे देने गो मंगलहिया ठीक बा जा जैसे बालू तैसे ठीक है बालू कि हम कैसे ससुरवा जाके टिकेलू घर तक ना मारे लसन उनकरा घर घूम के आदत लगैले बालू तो तुम चली कन्या अभी बाप रे बाप गर्मी में हम मर गईनी तब घर के कोनो नहीं खिसना तब हमार नाक एकदम प्राण छूटा तटे सोई में कॉल बाटे कि ससुरा में जा उहे घर में जा कि जावना घर में तू लव मैरिज कइलो ख आइलो अनजान जगह तनियो से हमरा के कोनो पूछो तो नहीं कि धो के गइलो पंडित जी आवत तड़ी पंडित जी आवत तवन 1 घंटा से आवत तवन के आवत है कि जाने का मौसा आवत वहां जा 1 घंटा से हमारा के रोकले बाबा जा घूंघट में अयो सुनो कौन हो चुरैलिया तो कोनी के तुरंत मन करता झोटवा कबार दी सही में हमारा घर एगो बिया भइरे हमार भौजाई आई रहे न त हमार माई छने तिली तिली जात रहे कहे खाती कि हां बचिया कोनो दिक्कत होई नु त कहि ह ई त हमरा के छुआहु नहीं खिसने आवत के जन कौन घर में आ गइल बानी माई बाबू हमार कर में जरवइले बा कसम से कहत नि भगवान कसम झूठ बोलत तू कम त हमार गोड़ के चप्पल भगवान जी पर चल जाई अयो माई कसम कहत नि नु के कोनी के घर में आज बवाल होई हाय हे बाबू इतना गर्मी से मोरो तो नहीं अब का करे हाय रे बाबू का कहीं कोनो आवतो नहीं किसन देखत कवाड़ी के पाला भी हमार आंख फूट जाई तब कोई ना आई लगता कि अब फेविकॉल लगाए के पड़ी कहूं कनी के गोड़ हाथ में अपने चिपी कोनी के रही सस देखी आवत ऐसे की जान कौन बैठ गइल बासन कुर्सी पर हमार दादा भाई आइल बसन बिया कमाई के जी के बुनिया पूरी चाभे रे अयो दादा कन्या ए कन्या अरे घूंघट काहे से कइले बालू हे ऐसे कल हे इतना गरम बाटे बताओ तो ही आ कौन है देखो हमनी के दोनों जनी गोतनी बाई ना अब मिल बहर के रहे जी देखो तलु गांव घर हमनी के देखेला ना तो सास के हमार का कहेला कि देखिए तोर पतोहिया देखिए मिल कर रहत से देखत ना बानी केवन अरे है चाची बगला में नहीं खी अच्छा हाँ आ कनिया सुना ये मत समझिया कि हम पाता बहन तू मोटे बहुत हमारे बात तू चहक जाई आह दीदी ई कार वो बात कहानी हम कबो ऐसा ना करम हम मोटा बानी और वो पातर बानी तो का हमरा अभी बार दौड़ के जाई मारे खाती ऐसा कबो ना हो सकेला रउआ एगो गलती करम नु तो हम संभाल जीवा जब हम कर देम त रउआ हाँ ये कनिया ऐसे कभी भी मत करिया आ सुना गरम होता ना बहुत तनी से जनरेटर को दिन चालू करे के बड़ा जनरेटर नहीं खे कने आ जब सुन अब पंडित जी आइए गए बना तुरंते पूजा होई ना तब चलबे करबू आ भूखो लागल बा ना भूख तो ना हम पूजा बजी तब खाई माई कहले हाँ पूजा होई तुरंते होई आ एक कन्या को बात कहे आ जौन हम बतिया कहले है ना उ बतिया के तन के ध्यान रखी ह आ दीदी ई कैसन रउआ बात कहनी हमार माई बाबू इहे संस्कार सिखैले बावन बताई कि जाके बेटी हमर लड़ाई करी ह हमार माई बाप सिखैले बावन कि बेटी ससुराल में मिल व्यवहार के रह जाला हाँ ऐसे कभी भी ना करे के चाही गाँव घर देखी ना तो हंसी देखम कर पतैया शुरू आइला कितना लड़ाकिन बिया ना दीदी ऐसा ना हो सकेला जाए पंडित जी के जल्दी ठीक बा हम कनिया जाते है ना मम्मी जी से जल्दी कह के पंडित जी के पूजा करवावे आइन तरफ चलब आओ तड़ी पूजा करवाए पूजा का कहीं हमरा कुछ बुझाते नहीं खे हम सोचतनी कि अब अयोसन त हमरा के कुछ खाए के लइसन अब अयोसन त हमरा के कुछ चाबे के लइसन अब अयोसन त कुछ हमरा के पिए के लइसन अब अयोसन त घोटे के लइसन ई काहे के याव तड़ीसन एको बहस सुना के आ चल जा तड़ीसन हमार मुंड भइल बा गरम आ अब देखो जे हमर माई के अपन मुंहवे सब चालू करत है 4 गो पचरा देम आ सब शांत हो जियासन ये भाभी
भाभी सुना ना एगो बात कहताई आगना में रह तू निकली हम तेस के छते छते लागल बिसन देखे खातिर कब नहीं की कनेगा निकल ना तन से लुक तेरा देख ली। हाँ तो जाके कह दी ना बुची जी ननद जी कि हमार भाभी जवन है नु जैसी भी हड़ी तुरंत आइहन तो ऊपर में तक तो कोड़ दिहन कन्या। भाभी ऐसे ना बोले सुना पहले बात कहताई जैसे कहले वैसा ना कि देखते ना एकर भौजैया ले त लड़ाकी ले लिया कैसन एगो भौजी पाई नहीं इतना बढ़िया है ना लड़ली ना ना लड़त रही तू एक कैसन दोसरी आवत है माने दोसर बियाह होता तो दोसर भैया के तो आवत ना तो उहे ना नोची बकोट करना कि देखिए त हम ऐसन भौजाई उतारम ना तनके देखाइए दे में परी जैसा तो हां तार भौजाई परी ना आई कहत रही सा जाके तनी लिया नहीं नु को हम की भौजी बोलैले हम घुंघुटे में से कनी जानी के पढ़ावा आ जाए ई सब बात छोड़ा ई सब बात छोड़ा काथा तुरंते होई पंडित जी के लियाए गई रही हम ना माई भेजल रही हमरा के तो कन की पंडित जी चल तो कहता ना कि दोसर काथा कहवा तनी तन चल तनी आओ तनी चलो बच्चिया तू हम जाई नु मम्मी से कहीं जल्दी भूख उख लागल हो ना गर्मी गर्मी भइल हो भौजी जान जी तू ऐसे के सीक भइल बो गाड़ी में से उतरल हड़ू कैसन लागत एकदम मुंह झुरा गेल बाटे बिना खइले गाड़ी में बैठल बाड़ू एगो तो एक लकड़ी के हो गेल बाड़ू बियाह शादी में इहे ना होला ते ए नाना जी ऐसे मत कहीं कि एक लकड़ी के बाबू रउआ हमारे से मोटा थोड़े बानी कब कम तरउआ हमारा गोड़वे हाथवा के बराबर हो कम हियाँ देखी कैसन बानी 4 दिन ना खाइम ना तब हमार चल बन जी रउआ तो 1 घंटे में लागता कि गोश्ती आ जाए। चलिए हमार बात के कोनो बुरा मत मानम ठीक नु ना हो भौजी काहे के बुरा मानम हो मजाक कदल तन से का हो गई इतना सुघर बाड़ ना ठीक जाता ही पंडित जी के बुलाए कहलन कि आओ आओ तो तैयारी कर दी तबे ना जी जल्दी। अरे पतर की दादा रे दादा पातर देख कभी ये बात के तना छेरतिया बुझाता कि हमार दादियो ऐसा ना बोलत होय भाजी बड़े काहे के मानम रहती नु तू कुआर ए जिगवा हम रहती त झोटा में नेवा नेवा के मरती ए जिगवा के तार मार दे नु भौजाई के जे तू ससुरा में नु त बहुते तरसिक तू खाई मर जी तू ए जिगवे आ तनी खाए के लेवे के चाहिए कुछ हां तनी हमर ओही माई पेड़ दुखाता हमर गाड़ी में से कुछ खोइले नोई की और नोती के बेटा दुल्हा हमरा के ना खिला माई कहती दुल्हा बड़ी बढ़िया खोजले भाई ततरा गई रही ततरा के नाई पे बैठ गई रही दवा बढ़िया खोजले भाई जाती कने होने का पंडित जी आ गए जल्दी पूजा करवा दे के कने के लेके मिल गई बोला माई से तनी बतिया ली हेलो गोड़ लागत तनी माई आ ना ठीक भाई माई सुन माई आउ अरे उठो कहनी ना रे हंसत नहीं की सुन कहनी नु कि भौजी वाला घरवा में नु आई दलसिगा पो भाई दुगो बास पराई चोरैले बानी छोटका छोटका रख लिए तू पीजी ए कन्या हां कन्या ठीक हां आ कहले ही ना कि पंडित जी आ गइल बानी चलो पूजा उजा करवा देते जा का हो गेल हो कन्या हां चला आ कहले ही ना कि जइबू ना तो लुबू छुबू मत करी ऐसे तू घरिया मत इतना पैसा घूट टांग के जई हा समझलू सब कोई छत देखत ते कन्या कब आइते देखी हमें ठीक बा आ चल त आवे चली आवत तनी ठीक बा जल्दी आवा ननद बुचा के विदा करतानी सत खेला न आई नु त तार आगे पीछे सब धक मार के मुंह आते जानते न मारम न तो डर में टूट जाई आवा तड़ी जा हमरा के खाली पूजे पर बैठावे खाती बुझा त क घंटा से पूजा करवई हन जा हो माई बाबू हमरा के अभी बियाह कोइलन 8 साल पहले घर में बियाह कोले रहत नु त सब के सुधर गई रही जाना से बियाह बोल खुदे उ नहीं के पूछत त दूसर कोई का पूछी दूसर कोई त ठेंगा देखा के चल जाई झगड़ा लड़ाई होला घर के लोग से त दूसर कोई माजा लुटेला त जैसे इहो बाटे जब अपने मरद नहीं के हमरा के पूछत त दूसर कोई का पूछी गोतनी पट्टीदार का पूछी हन जा उ देखावे खातिर सास ससुर के काम करत तड़ी जा आ खाए तनी सीधे तड़ी सन हमरा के अभी मारे लगम फारे लगम घर में त सब कहियो सन की बवाल करतिया नया नहर कने आइल बिया भागावे लगियो सन इहे त एगो बाटे गांव देहात में कहैले बिना न मरत तड़ी सन माई बाबू हमरा के नोट देके पढ़ैले बवन है खइले बिना मरत एगो गइनी त गइनी पेटवा से गइनी का रे जी नमस्कार प्रणाम हम खुशबू सिंह जी नमस्कार प्रणाम हम बनी अंशु सिंह नमस्ते प्रणाम हम बनी पुष्पा सिंह देखा नहीं है जौन अभी हमनी के वीडियो बनैनी है जाए पारिवारिक वीडियो रहे अक्सर ऐसे देख ली भाई कि जब बेचारी नए नहर कन्या आवेली जा तो बड़ी जोर से भूख लगेला और अक्सर ये बात बाटे वीडियो में हमनी के बतावत जा कि जौन लड़की 7-8 बजे खाना खैले हन जा कब 11-12-1 बजे ना रुक पाई हन जा काहे कि गस्ती मारे लगेला बुझला चक्कर आवे लागल पेट में चूहा कूदे लागल यही सब की वीडियो बना के रहुआ सबके दर्शनी है जा कि जब नया नहर कन्या आवेली बेचारी देखी जा के भी नदान टाइप के बाड़ी जा तो रहुआ झटपट काम करी पंडित जी से बोलवा के पूजा पाठ करवा के कथा उथा सुनवा के
बेचारी इनके खाना खिया के आराम से सुता दी काहे से कि बेचारी रात भर थक कर रहे लीजा मंडप में शादी भई रहेला। तो चलिए एक साथे लेते हैं जब विदाई, अगला वीडियो में फिर से मिलल जाए। यदि ई वीडियो अच्छा लागल होई तो दिल से लाइक करम, शेयर करम, कमेंट करम।